प्रणाम माते। मैं कुछु नइ जानों माते। का चाहत हस तेहा? अरे जब ले नरेंद्र मोदी आय हे ना, हाँ। अरे घर ते घर राशन कारड तक डोकरी के नाम हे। अच्छा, का कहत हे डोकरी? डोकरी। हाँ? ईमान से बेटी। डोकरी रासे। राशन कारड के नाम। हाँ? घर के डोकरा के नाम हे वो। अच्छा। ए डोकरा। ए, ए, तेहा डोकरी कथस, अउ डोकरी ह तोला कथे। डोकरी नहीं तो। अच्छा डोकरा। तारी करम करत हे अउ मोला मार खवाथस। हाँ, कइसे मोर संग सात भांवर में सात कसम खा हस? सात भांवर किंजरे हों, त का मार खाय बर किंजरे हों डोकरी? आई, तेकर ले मोर पूजा बहू बने रहय सियान। लोग लइका नी रहय त नी रहय, फेर मोर पूजा के सुरता आथे वो। एकर कुकुर थोथना मोला एक कन देखे नी भात का आग बिलई ला वो। अरे याद कर वो दिन ला। अरे जेन दिन ते पूजा बोली थे मार के निकाले। आई हाँ वो। अरे चने, अरे समय बड़ा बलवान हे वो। अरे ते कल दूसर बर खोचका खनबे ना, तो कल दूसर तोर बर खोचका खनही वो। तेकर ले सुते अउ मरे कथे, सुते रबो नरी ल दबा दिही त एक दिन में पट ले मर जबो। हाँ, सही। ये घर ले निकल जबो, कोई डहर जीबो खाबो डोकरा। ये घर में नहीं रहन वो। आ, गोठिया तो। तोला निकल वो। दोनों डोकरी डोकरा अच्छा सुता बाजा तो। चलो, घर ले निकलो, जाओ। कोई कर जाके भीख मांगो या फांसी चढ़ जाओ, मोला कोई मतलब नहीं तुमसे। अगर एक घर में दोबारा आहू, एक घर में जिंदा गड़िया दूं तुम्हाला। चलो। समझो कि समझो? विधाता अजब लिखा तकदीर, विधाता अजब लिखा तकदीर, अजब लिखा तकदीर, विधाता अजब लिखा तकदीर। कोन ला का दोष लगाबो, कोन ला का दोष लगाबो, फूटा हे मोर नसीब, विधाता अजब लिखा तकदीर, विधाता अजब लिखा तकदीर। बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला। तैं चढ़े रे हिंडोला, लीली हंस घोड़ा, तैं चढ़े रे हिंडोला, लीली हंस घोड़ा। निंदिया तोला रे भुला, निंदिया तोला रे भुला। घोड़ा लाहूं, हाथी लाहूं, घुन घुन हा बाजा। घोड़ा म चढ़े सरपट सैया दौड़े मोर राजा। घोड़ा लाहूं, हाथी लाहूं, घुन घुन हा बाजा। घोड़ा म चढ़े सरपट सैया दौड़े मोर राजा। तैं चढ़े रे हिंडोला, लीली हंस घोड़ा। तैं चढ़े रे हिंडोला, लीली हंस घोड़ा। निंदिया तोला रे भुला, निंदिया तोला रे भुला। ए कोतवाल बाबा, हवस का बाबा? हव, आत हंव बेटी, आत हंव। का होगे पूजा? बाबा, हाँ। यदि गुड्डू ला धरतिस, मैं मंदिर जातेंव, पूजा करे बाबा। मंदिर जाबे? हाँ बाबा। रहा, तोर कोतवालिन दाई ल बलान दे वो। हाँ। तहाँ ते जाबे। हाँ। अरे ये मोतीपुरहिन। अरे, अरे वो। आ, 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 आ। तेकर ले का होगे कोतवाल? अरे, ए डहर आ वो। दिन भर बोरो बोरो चिल्लात रथस। अरे, घर में रहिते लइकोरी आदमी ल एके झन घर में छोड़ दे हस। अई हाँ कोतवाल। अरे, घर में रहिबे, लइका ल खेलाबे, त पूजा बहू कहीं बूता काम ल करही। अई ले चल ना त कोतवाल। हाँ, ले चल। ए दे कोतवालिन दाई। ले बेटी, ते मंदिर डहर जा। चुप जा बाबू, ओ तो पापा बेटा। तोला दुर्गा कहंव कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। हाँ, मैं चघाहूँ तोला दर्शन दे, ओ माता रानी। हाँ, मैं चघाहूँ तोला दर्शन दे माँ, ओ माता रानी। हाँ, मैं चघाहूँ तोला दर्शन दे माँ। चलो दाई हो, महूँ पूजा लगा डरेंव, अब मोरो लइका रोवत होही, महूँ ला घर जाए बर लेट होही, एदे दाई मन ला प्रसाद दे देथंव, तहन महूँ घर डहन चलथंव। अई दे बेटी, कोन अस ओ? मोर आँखी कान नइ दिखे बेटी, एक आध रुपया होही दे दे यार। हेलो। अई, ये तो मोर माँ के आवाज जइसे लगथे, कहीं ये मोर माँ थोरी। माँ। अई कोन अस बेटी, मोर असन ला माँ कथस ओ? उठ माँ, मैं पूजा हरंव माँ। ये दई, मोर असन पापनिन अभागनिन ला तैं माँ झन का पूजा। मोर असन दुष्टिन ला कोई कर चुल गोबर पानी में जाके मर जाना चाहिए पूजा। आज मैं तोला घर ले बेघर नइ करतेंव पूजा, ते मोला ये दिन देखे ला नइ पड़तिस पूजा, ना ये मंदिर में भीख मांगे के जरूरत नइ पड़तिस पूजा। चुप हो जा। मैं तो समझ नइ पाएंव पूजा। चुप हो जा। तैं मोर असन पापनिन ला माँ कहिके पुकारत। चुप हो जा माँ। बेटी मयारू मोर पूजा, बेटी मयारू मोर पूजा, बेटी वो धन पूजा, बेटी वो, बेटी मयारू मोर पूजा, बेटी मयारू। चुप हो जा माँ। माँ, मंदिर में दर दर भटकहूँ, ओकर ले मोर साथ में चल ना माँ। का मोर घर दुआर बेटी, मंदिर मोर घर दुआर हे पूजा। कइसे गोठियाथस माँ? चल ना माँ, चल ना बाबूजी। अरे, पूजा बहू बने बात ला कहत हे। अरे कहाँ ये मंदिर देवाला में रबोन? अरे हमन ला कुटिया भी लेगही ना, तो कुटिया भी हमर बर सरग बरोबर होही वो। ले चल जाने, चल वो। चल माँ। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम गा। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम गा। एला झन भूलव संगवारी, जिनगी म पहिली पहां, मनवा सेवा बजा ले, ए मनवा सेवा बजा ले। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम गा। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम गा। एला झन भूलव संगवारी, जिनगी म पहिली पहां, ए मनवा सेवा बजा ले, ए मनवा सेवा बजा ले। माँ, तुमन इही मेर खड़े रहो माँ, ए कोतवाल बाबा ल बुला के लाथंव। ए कोतवाल बाबा, ए कोतवालिन दाई। आई आगिस पूजा। हाँ बाबा, ए ले प्रसाद। खुशी रह पूजा। बोले खुश रह बेटी। हेलो। अरे कस रे कोतवालिन। हाँ कोतवाल। हमर घर ह गरू गरू अस लागथे वो। अइहा कोतवाल, जतिक जान ले बड़े दाई घर डाहन ले आहन ना, हाँ। ततिक जान ले घर ह गरू गरू असन लागथे वो। मैं जानत हंव वो। का होगे? वो पूजा बहू ल बला तो वो। ऐ पूजा, बला, ए बला। पूजा। हाँ, कोतवालिन दाई। दे कोतवाल बुलात हे। का होगे बाबा? कस बेटी? का होगे? तोला मंदिर डहर ले आवत देखे हंव। हाँ बाबा। त तोर संग में अउ दू झन दिखत रहिस, ते मन कोन हे वो? बाबा, हाँ। ओमन मोर सास अउ ससुर जी हे बाबा। सास अउ ससुर हे? हाँ बाबा। त ओमन ला तैं काबर हमर घर लाए होबे? बाबा, मंदिर में बैठे रहिस, दर दर भटकतिस, ओकर लेके के अपन साथ में लाए हंव बाबा। मर जान देना रहिस ओमन ला। ओमन ला मोर घर में मुख देखाए बर लाहत। कहाँ हे ओमन? ए सुगलिया, ए डहर आ। काय कोतवाल? ए घर में कइसे आ गे तुमन? आई, पूजा लानिस तहन कोतवाल। पूजा लानिस तहन आ गे? आई हाँ कोतवाल। का मोर घर ला अनाथ आश्रम समझ के? का मैं तुंहर पाले पोसे के ठेका ले हंव का? लाइस तहन आ खुसर गेव घर। तुमन मोर घर ले निकलो, चले निकलो घर में। नहीं कोतवाल बाबा, एमन ला घर ले झन निकाला बाबा। अगर एमन ला घर ले निकालहू, त एमन कहाँ जाही, कहाँ रही बाबा? कहाँचो जाए, कहाँचो आए, मर जाए। नहीं बाबा, एमन ला घर ले झन निकाला बाबा। वाह बेटी वाह, वो दिन के बात ला भूल गेस तैं। अरे जेन दिन मैं तोला मार पीट के घर ले बेघर करिस, अरे वो जगह तो मैं रहि गेंव, तब तोर प्राण बच गे। अउ आज मैं तोर मुंह ला देखत हंव, अउ एमन ला तैं अउ घर में ला लेस बेटी। सबला जानत हंव बाबा। बाबा, सुनत हस नहीं? हाँ, मोर किस्मत में जइसे लिखाय रहिस ना बाबा, ओइसने मोर साथ होइस हे बाबा। अगर मैं भी एकर मन के साथ वइसेच करहूँ, त ए दुनिया वाले, चार समाज वाले मन का सोचही बाबा? का होगे, मैं एकर कोख ले जनम नइ ले हंव त? हाँ। आखिर म ते मन मोर माँ अउ मोर बाबूजी हे ना। वाह बेटी वाह। बहुत बड़े हे तोर दिल। अतका दुख दर्द सहे के बाद अपन सास ससुर ला अपन चरण में लेहत बेटी। धन्यवाद करथंव तोर ओ स्वर्गीय माता पिता ला, जेन ह तोला अतका बड़े संस्कार दे के गे हे बेटी, अतका तोला अच्छा बात सिखा के गे हे। एकरे सेती तो कहिथे बेटी, तोर नाम ए दुनिया म संस्कारी बहू के नाम से जाने जाही। संस्कारी बहू के नाम से जाने जाबे बेटी, त ये हमर छत्तीसगढ़ म। देखव, मैं गांव वाले दाई मन से घलो विनती करत हंव, ये हमर अवइया पीढ़ी बहिनी मन ल ना अच्छा संस्कार देवव दाई हो, अच्छा अच्छा बात ल बतावव, ताकि अपन ससुराल में जाके सास ससुर ल अच्छा चला सकय मोर महतारी हो। अवइया समय कोन जनी का हो जाही, एकर कोनो भरोसा नहीं हे, कोनो भरोसा नहीं हे। ठीक हे बेटी, तैं अपन सास ससुर ल लाए हस, इकर सेवा सत्कार अच्छा ढंग से करबे बेटी। हाँ बाबा। हाँ बेटी। सुनत हस? बोले दुर्गा मैया की। जोरदार ताली संस्कारी बहू बर। आवाज ये था नवा किरण छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, भंडारपुर, डोंगरगढ़, जिला राजनांदगांव। इनका शीर्षक था संस्कारी बहू। वास्तव में मोर दाई ददा हो कि हर घर के बहू ला ऐसे संस्कारी बहू के नाम से जाने जाए, जेन आज माँ बाप ला अपन घर में संजो के रखे। किथे ना, घर में रामायण, घर में पोथी, अरे घर में रामायण, घर में पोथी अउ घर में सुंदर मंदिर हे, जिहाँ देवता माता पिता के निवास हे। घर में पोथी पढ़ विद्वान भरे, कोरा में ज्ञान के काम नहीं हे। अरे घर में सुंदर माता पिता हे अउ घर में यही देवी देवता हे, यही देवी देवता हे, यही देवी देवता हे। कतेक सुघर लगिस आप मन के मुख ले ये सुंदर नाचा के गुहार हा। अरे बड़ सुघर लगिस आप मन के मुख ले नाचा के गुहार हा। सदा आप मन के आभारी रहिबो। ये दाऊ दुलार सिंह परिवार हा, ये दाऊ दुलार सिंह परिवार हा, ये दाऊ दुलार सिंह परिवार हा। लीजिए सत्तू, इसके तत्पश्चात पुनः तैयार रहेगा तुलसी की महिमा, तुलसी की महिमा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम गिदर्री, डोंगरगढ़, डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। इसके तत्पश्चात पुनः तैयार रहेगा तुलसी की महिमा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम गिदर्री, डोंगरगांव। और लीजिए, हमारे इस सज्जनों के लिए जनमानस से संप्रेषित राशि श्रीमान बड़े दाऊ यादव राम साहू की ओर से 51 रुपया।